एक मसीही जवान या कोई हूँ एक जे मसीही हिके, कई बेर वो यही सोचेला कि मैं एक विजयी मसीही जीवन कैसन बिताई सकून। इकर लागिन कई सवाल कठिनाई ठहरायल कि मैं आत्मिक जीवन कैसे बनाबू या आत्मिक जीवन में मैं कैसन बढ़बू। फिर वो सोचेला कि मैं पाप से कैसन विजय पाबू। मोय एकनकर सबसे बड़का जे जवान में समस्या है पोर्नोग्राफी, मास्टरबेशन, मैं एकर से कैसन छुटकारा पाबू। ऐसन कई सवाल एक जवान कर मन में आहे और एकर जवाब पावे के लागिन हो सकेल कई लीडर्स ठिन जाएला, कई किताब पढ़ेला, कई जन ठिन मिलेला, ओकर से बातचीत करेला कि मैं एक विजय मसीही आत्मिक जीवन जिए के लागिन मैं कैसन उपाय सोच सको ना, मैं का कर सको ना। वो सोचेला, वो विचार करेला। कई जन एक यूथ कॉन्फ्रेंस कर आसरा देखेन, कैंप कर आसरा देखेन, ताकि उमन वो यूथ कॉन्फ्रेंस में जाके अपन जीवन कर विषय में जान पाए और कैसे उनके बढ़े के और कैसे अपन लत से छुटकारा पावे के ओकर विषय मन सोच पाए। उमन ओकर में जाइन हूँ। कई जवान मन ऐसे सभा मन में इकट्ठा होवेन और उपदेश सुन के उमन कर मन कायल हो जाए कि ई चीज के छोड़ देवे के और ई रीति से आगे बढ़े के। उमन उठे ना पश्चाताप कर लेवे ना, मान लेवे ना, लेकिन कुछ दिन के बाद उमन संग वही घटना होवेला जे घटना उमन संग हुई है। फिर उमन और निराश पड़ जाए ना और आगे सोचे ना कि आप मैं कैसे ना आत्मिक जीवन में जी सको ना, आगे बढ़ सको ना। कुछ फिर और उपदेश सुनेन, कुछ अच्छा किताब पढ़ेन, फिर से वही चीजें उमन के सताएला। बात तो ये है कि एक छोटे सन गलती जे क्षणिक आनंद के लिए करलक, ओकर जीवन लागिन वो कलंक बन जाए और हमेशा ओके मजबूर करे अपन बटे घींचे कर। एखन जैसे मैं बात कर लो पोर्नोग्राफी, जेखन ढेर ही चर्चित है, जेकर विषय में हमरे के बात करे चाहिए। आई जवान मन एकर लत में है, एक मीठा जहर है के पाप है के जे शैतान आपन बटे खींचे थे। एकर से छुटकारा पावे के लागिन एक समाधान है जेके मैं अंतिम में बताऊं, लेकिन हमरे की गौर करे के कई जन ये उपदेश देवन, कई जन ये सिखाएन कि तुम बाइबल पढ़, प्रार्थना कर, शायद एहू करके देख जो ये हुई, लेकिन कुछ दिन जाकर बाद वही चीज हमरे के पीछे खींचेल जे चीज हमर संग घटना घट रहे। कई लीडर्स बदल के लें, हो सकेल कई चर्च हम बदल लेली हुई जेकर वजह से बदलाहट आवी, लेकिन विजय आत्मिक जीवन जिए कर एक फॉर्मूला है, एक उपाय है जे मैं बताई सको ना। ये कोनो जादुआई ना लगे, बड़का कोनो विषय ना लगे, एक साधारण से ईश्वर कर अनुग्रह से तो कोशिश कर कि रात पर जल्दी सूते कर, फोन थोड़े से कम चलाए कर, बिहान उठ, बाइबल तो उठे नहीं, बाइबल पढ़, प्रार्थना कर और एक हैबिट बनाओ। कुछ दिन कर बाद में तो खुद अपन जीवन से लत के जाते हुए देखबे जे लत में खन तो आई। और जैसे हमरे सोचिल नहीं कि हमारा आत्मिक जीवन आप सुना सुना है, आत्मिक जीवन कमजोर है, ओकर भीतरे से एक पनपेक लागी, उपजेक लागी, जहाँ से हमर विश्वास दिसी। काले की शुरुआत टाइम जब हमरे मन पश्चाताप करेल, फिर बदले कर निर्णय लेल, फिर ओहे कर देविल, कुछ दिन कर बाद में फिर से पश्चाताप करेल, उपदेश सुनील, फिर और हमरे मन ओहे करेल, कुछ दिन कर बाद तो ये करे को हमरे भूल जाए और वही चीज हमारे ऊपर हावी हो जाएला जे हमरे के निराश और हताश करके रखेला, अपन जीवन के नाश कर बटे ले जाए कर मन करेला और ऐसे कदम उठाइला जे कदम सही नहीं। से ले एक ही उपाय है, काले कि बाइबल हुई ये बात ले वो हमरे के कई जगह प्रेरित करेला कि हमरे जल्दी उठ के ओकर से प्रार्थना करे। जैसे भजनकार कहेल, भोर के बिहान के ईश्वर मुके जगवालक मुके विरोध नहीं कर लो, उठ के उके धन्यवाद दिलो। वही जरूरी है तड़के उठ के ईश्वर के खोजेक और ऐसे खोजेक से हमर जीवन में कई आशीष हमरे देख सकेल। हो सकेल नीति वचन कहेल जे तड़के उठेल उ धनी हो बन सकेल, मेहनत करे वाला बन सकेल, ओकर मन तरोताजा रहेल और हमरे उस सब जे हमर जीवन में पिछले दिन हुई है ओके भुलाई के ओकर से विजय पाई के एक आत्मिक विजय जीवन जी सकेल। ईश्वर तोर मदद करी, तोर सहायता करी, ऐसे हमर प्रार्थना है।